जगह आवत हमारा आई बाबा भाई बहन कहते के छाती जितना भी आहा सबके जय धर्मे। और हमेशा अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन बाबा कर भी तहे दिल से जय धर्मे। ताई हमने कितना ही शुभ दिन में आज हमने 9 अगस्त विश्व आदिवासी कर दिन में आज हमने जुटली। तेज बहुत ही अच्छा कि आज हमें धर्म गुरु चितरंजन बाबा का घर में जो आए के हमें अपन समाज के और अपन धर्म के पहचाने खातिर और अपन जो घर दुआ में हमनी कर दुख तकलीफ परिवार सुधार करे के लिए आज हमने बहुत ही गांव गांव में ही बहुत विरोधी करे लगी हैं, वो सब के नहीं सुनते हुए आज हमनी का धर्मगुरु चितरंजन बाबा जो बात बतात है और जो संकल्प देवा देवा था, हमें संकल्प लेवे लेगी, इस सबके मन में रखना है। जो अभी बतालक वो बात के जितना भी प्रवचन के रूप से बतालक, भजन के रूप से बतालक, वो मन के अपन दिमाग में रखबा। और जैसे धर्म बाबा गुरु बाबा जो बताए लगे है वो बात के सुन के ही अमल करबा। और जैसे गांव में गांव गांव में कतनो भी कुछ गिला सिकवा बात बोले लगे हैं कि सरना धर्म हमें कर नहीं लागे, ये धर्म में नहीं जाना है, ये नहीं करना है, वो बात के बिल्कुल नहीं रखबा। जो कि हमें कर गुरु बाबा बताए लगे वो बात के ध्यान रखबा और सुनबा कि हमें कर गुरु बाबा का बतालक है मुरमा में, ये बात के रखबा, सुन याद करबा। आज हमने हमरे गांव में बताए लगी हमर छुअल पानी के नहीं पियत रखाए और अभी ओहे आदमी मन कभी भी दुख तकलीफ होवेला तो वो मन हमार घर में जाए ना कि हे मैया तानी सुन चला मैं से गोहराए दे काहे ना, मगर हम ओके अगर कभी जवाब नहीं दिली। वो दिन जिस दिन हमर छुअल पानी के नहीं पिलक वो दिन हम सोचली कि हे चाला मैं धर्मेश आज हम कौन रास्ता में जात ही कौन डहर में जात ही तो हमके हिम्मत और पावर देबे और शक्ति देबे। आज हम सत डहर में जात ही कि गलत डहर में से तो ही बताओ। वो दिन मन में सोच लिया कुहे के रह गेली कि हे आज हमके इतना विरोधी करे लगी हन, हे चाला मैं धर्मेश बाबा आज हमके ऐसा तो हिम्मत देबे कि आज गांव घर के विश्वास करबाए और इस अपन धर्म के पहचान बाए कह के हम उतना हिम्मत रख ली। और वो हिम्मत से ही आज हमार घर में धर्मेश का कृपा होला कि आज हमार धर्मेश सरना एड़पा सखा नंबर 1 बनलक और ये सरना एड़पा भी हम बहुत खुश ही। ऐसे ही सब आयो बाबा के भी हम कहे चाहिए कि सरना एड़पा कर मतलब धीरे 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 जरूर बताई धर्म बाबा। और तुहिन भी आवे ले सरना एड़पा में मुरमा केंद्र में इकर में भी इतना अच्छा सुख शांति और अथी घर परिवार में भी कितना अच्छा लगेला भजन विनती में। अखन देखा गांव में जो पहाड़ है वो पहाड़ भी ऐसे अगर बाबा बताला कि पहाड़ में अगर सही रहता है तो आज हमें कर आदिवासी इतना विचलित इतना कभी गलत रास्ता में नहीं जाता, दूसरा धर्म में कभी नहीं अपनातला। मगर आज देखा सब जितना भी जाना था कि आज हमारे सरना धर्म के तो सरना धर्म से ही आज फिर सब कोई के जो पीढ़ी छोटे छोटे छुआ मन है, छोटे छोटे बाल बच्चा है जो स्कूल जात है, अखन जवान मन लड़का मन उमा के कुछ पता न थे, लड़की मन बहुत अच्छा से जानत है कि हमार धर्म सरना ही के। मगर अभी हमनी का भाई मन है से मने कभी नहीं जानत है कि हमार का धर्म लगे से के खाली अपन जाने जात है घोल तने जात है हमकर आदिवासी सब सब जय हमिन आदिवासी के यूज करके अभी सब कोई के बर्बाद कर दे हैं। से हम कहे चाहत ही कि जितना भी ई जहन आवाला धर्म बाबा कर बात के सुनाला, धर्म बाबा कर विचार के रखाला, से मन अपन अपन कतनो कुछ भी गिला सिकवा बोलबे पर वो बात के नहीं लेके चलबा और अपन दिमाग में रखबा। बस बाबा कर बात के अगर सुन के रह गला तो बहुत बड़ा शक्ति। आज हमने के बीच में जो रोहतासगढ़ धरती से हमने का सातों भाई कर जो शक्ति झंडा गाड़े ले जो हम इनकर आवाज दिलक हम इनकर बाबा के, तो ओहे शक्ति झंडा गाड़े के लिए ही वो सातों भैया जो जैसे हमारे रोहतासगढ़ में सेवा पूजा करत रहे, वैसे ही आज हमनी कर धर्मगुरु चितरंजन बाबा आज हमनी कर घर घर गांव गांव में जाके आज हमनी कर करम बाबा का शक्ति झंडा गाड़ के एका के एका आदमी के अखन जुटाए ले है। तो कोई गलत करत है? गलत करत है? गलत करत है? यही बात के ध्यान रखबा कि हमें का धर्म बाबा की सही करत है कि गलत करत है। अगर मन में कोई भी कुछ गुजरत रहे तो वो बात के बिल्कुल ना लेके चलबा। हमें कर बस बाबा का बात के सुनना है और बाबा का साथ में धर्म आयोमन के भी बहुत हम देखी नाम तो के धरा बहुत कोई अथी लालच में, बहुत कोई लोभ में तो फलना नहीं जाते तो फली छोड़ देवत है, वो कोई बात नहीं हो। सामने अड़पा कर मेन सामने अड़पा कर माई मन के ध्यान देना हो कि सामने अड़पा जब इतना बड़ा भाग्य हमें कर रहा कि हमें कर चाली में 21 पीढ़ शक्ति अस्थल जितना भी धार्मिक का शक्ति हो शेखर हमें गड़ाए जा हो तो उतना से फिर क्या चाहिए हम इनकर बतावा। सामने अड़पा कर माई मैंने कोई भी बुरा नहीं मनबा, सिखावल बात के ही हम बता थी और जाना थी से चीज का हम बता थी। इतना बड़ा भाग्य हमें कर घर में मिलला तो के कभी ने छोड़ सकी सोचबा कि हमें झंडा बाबा दे है, झंडा हम बाबा के दे देवा थी अपन उठा के ले जा, अब ऊपर झंडा ऊपर जगह चल जा, तो ये बात बिल्कुल गलत बात है कि बहुत बड़ा भगवान हमें कर देखा। भगवान भगवान का रूप में ही धर्म में है और करम बाबा का रूप में है। सिर्फ हम बताए चाहते कि जो भी बोला खाए चला खाए से बात बिल्कुल लेके नहीं चलना हो। धर्मेश मन के भी एक बाबा मना है, बाबा मन तो बहुत कम ही आवे ना, हर जगह दिखी ले बाबा मन के काम आवे, मगर सबसे बड़ा बाबा मन के ही जुटना जरूरी है। मगर हम इनकर बाबा मन धर्म कर प्रति विश्वास बहुत कम ही होवेला, तो अब धर्म अड्डा नहीं आबा तब ही तब भगवान वचन दे है कि सात तो भाई के सर नाट पकड़ माए मन के या जो जितना भी आवाला से मन भी लेके अपन अपन भाई मन के लेके चाहिए आ सकाला कि सातों भाई या सातों गोतनी अभी जो गीत होला ना तो है गीत दिन बात बात दिन गीत होवेला से हम कहते बहुत बड़ा आशीर्वाद है करम बाबा का। तो हम अगर गलत बोल हो तो सब कोई से हम माफी चाहिए, सब कोई के जय ठाकुर। बहुत ही दिव्य प्रवचन और बहुत ही दिव्य शक्ति कर बात बता रहा, कैसे बात बताना खेल नहीं है ना। सचमुच हमने का धार का रास्ता हमने का टीम दिखा सको, बाकी सब कहीं कहीं एड़ो बेड़ो होते चले लागल है ना। जय सा धर्मेश।